તમે भाउ माण्हू आहियो वीडियो जेकॾहिं पसंदि अचे त पोइ मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं जेकॾहिं तव्हांखे पसंदि न अचे त पोइ मूंखे ख़बर आहे तव्हां हूअं ई सब्सक्राइब कोन कंदा आहियो। छा था करे सघूं अबा? ए फज़ल किथे पियो हली ॾिसण में ई कोन थो अची। बसि यार हिते पिया हलूं, हेॾा बसि पियो थोरो कमु आहे। हल मारी हुतां गॾे तोखे मानी खारायूं। न न महिरबानी यार, हेॾा कमु ऐं आहे। इहे न कर हल तोखे बाकरो बाकरो खारायां हला। ठीकु आहे वारा, तूं चई बोल वारा थोरो कमु आहे, सांझी अच वारा तुंहिंजी मानी खाई ईंदासीं। सही आहे? वाक़ई ईंदे छा? हा हा ईंदासीं बिल्कुलु। अरे ठीकु थोरो आहे कमु आहे, बसि थियो अचूं ना। ठीकु आहे, आऊं मानी तयारु करे रखनि। ठीकु आहे, महिरबानी। उस्ताद छा ॻाल्हि आहे, छो परेशान आहे? यार ॾाढो परेशान आहियां। परेशान नहीं तूं भाउ माण्हू आहीं, तोसां कूड़ कोन्हे। मुंहिंजी आदत आहे हर कंहिंखे कूड़ी सलाह हणण जी। पारो फज़ल आहे, हिनखे चयमि हल तोखे बाकरो बाकरो खारायां। मूं सोचियो हू चवंदो न न महिरबानी। हुन चयो आहे आऊं सांझी अचां थो तुंहिंजी मानी खाइण। तोखे त ख़बर आहे जनवरी लॻी पई आहे। हालात मुंहिंजा सफ़ा थोरा लेट लॻा पिया आहिनि। ॾाढो परेशान आहियां। हे ॿुध, मुंहिंजे दिमाग़ में हिकिड़ी ॻाल्हि आई आहे। हे फज़ल जीअं ई अचे न मानी खाइण, तूं भाउ माण्हू आहीं, तूं एतिरी थोरी मदद कर। फज़ल जीअं ई ईंदो न मानी खाइण, तोखे आऊं चवंदुसि बाकरो खणी आ, तूं थां जो ठुका कजां। आऊं तोखां पुछंदुसि हे छा थियो, तूं चइजां बाकरो किरी वियो। हाँ वाह चवंदासीं अबा फज़ल नसीब नसीब कोन हो। पोइ वरी आऊं चवंदुसि दाल खणी आ।